प्रथम वंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम तत्सार। दुरते वंदन राम जी, जहाँ भेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पदरज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बतावजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दर्श दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। परमात्मा मनुष्य शरीर कई वास्ते दियो? मनुष्य शरीर रे अलावा जितनी भी जूणियां है, जूणियां तो है, घणी देव जूणी भी है, पण जो गुण मनुष्य शरीर रे मायने है, वो गुण दूसरा रा मायने नी है, देवता रा मायने ही नी है। ए वास्ते आपां ने परमात्मा री कृपा री वी, जणे जीव आत्मा ने मनुष्य शरीर में भेजियो। कई वास्ते भेजियो कि नर सूं नारायण पद री प्राप्ति रे वास्ते भेजियो। एक वो चांस एक मनुष्य शरीर रे मायने ही है जिको परमात्मा पद री प्राप्ति कर सके, देवता भी नी कर सके। जणे रामायण जी रे मायने भी आ ई बात फरमाई कि बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब संतहि गावा। बड़े भाग्य उदय रेवे जणे वो मनुष्य शरीर मिले। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ, सुर केवे देवता ने, देवता ने भी दुर्लभ है वो मनुष्य शरीर, वो शरीर आपां ने मिलियो है। सुर दुर्लभ सब संतहि गावा, साधन धाम मोक्ष का द्वारा। वो साधना रो धाम है, मोक्ष रो द्वार है। आपां द्वार माथे खड़ा हां मोक्ष में जावणे वास्ते। इण मनुष्य शरीर सिवाय दूसरो मोक्ष में जावणो द्वार है ही नहीं। तो इन वास्ते महाराज केवे है कि भाई कई वास्ते आयो, कि तू सौदो करने वास्ते आयो, व्यापार करने वास्ते आयो। नरदेह रे मायने कुण आयो कि आ जीव आत्मा आई। तो कई समझावे है कि सौदागरी चल्या जीव सौदे, भरत खंड में आया। सौदागरी चल्या जीव सौदे, वो जीव, वो सौदो करने वास्ते आयो, आयो कटे? भरत खंड रे मायने आयो, नरदेह रे मायने आयो। भरत खंड में आया, कई एक कर गया लाभ कमाई, कई एक मोल ठगाया। अरे कई तो प्राणी, कई जीवात्मा तो सतगुरु कोनो भेद ले और एक ही सांस रे मायने जो 70-70 करोड़ नाम आवे, उनी नाम री जागृति करने वे लाभ री कमाई करने मोक्ष पद री प्राप्ति करने गया परा वापिस, है उन परमात्मा रा देश में जाइने समाई गया। और कई है जो सांसा रूपी पूंजी ही मूल पूंजी, उने भी ठगाई ने चलिया गया। तेला बेला करिया, ग्यारस करी, पूनम करी, करनी अच्छी है, पण उनो जन्म मरण मिटे कोनी। वे साधन करना कई रेवे, फल पावे, पदवी मिले, गर्भ न छूटे कोई, जन्म मरण नहीं मिटे। ई वास्ते महाराज फरमावे है, लाभ री कमाई कई रेवे कि भाई आपां ने मिनखा तन मिले और कोई भेदी जन मिल जावे, जने भेदी जन मिल जावे, जने आपां ने 21,600 सांस दिया परमात्मा री तरफों एक दिन रा खर्च करने वास्ते। कितनी पूंजी दीवी? एक दिन री 21,600 सांस में तो राम राम करां, वा तो एक पराई पूंजी है, रामजी महाराज देने मिली तो वा पाछी देनी है। इना ऊं आपां ज्यादा करां आपां कमाई, तो वा अपने काम आई। तो इन वास्ते 21,600 सांस में सिवरन करां जब तक तो बराबर में नफो नहीं है। तो एक विधि बताई, तरीको बतायो संत महापुरुष कि भाई तू नाम ज्यादा कीकर ले सके। जने कियो भाई नाम मैं ज्यादा कीकर लेऊं कि भाई तू एक सांस में सिवरन करे है तो दोनों सांस में सिवरन कर। सांस और उ सांस रे साथे सिवरन कर, उ सांस रे साथे सिवरन करता ही उ सांस है जको ब्रह्म है, सांस है जको माया है। जिन तरह माता पिता रो संजोग रेवे, जने पुत्र री प्राप्ति रेवे, इणी तरह सांस उ सांस उ सिमरण करना सूं वो निज नाम सतनाम कुदरत कला प्रगट रे जावे। राम राम सा। उ सांस सांस में सिमरण करिया बिना निज नाम प्रगट नी रेवे, कुदरत कला प्रगट नी रेवे। तो कई समझावे महाराज कि भाई ज्यादा नाम लेवण री विधि है, तरीको है कि भाई सांस और उसांस ने काम में ले और वेकरी वाणी ने काम मत ले, मध्यमा वाणी हूँ काम ले। तो मध्यमा वाणी ने काम में लेता ही थारे उसांस आई और उसांस आवता ही पसंती परा आ जाई। परा केवे उसांस भी आ जाई, सांस भी आ जाई और फिर पसंती थने अनुभव करनो भी आ जाई। इणी तरह तू सिमरण करी तो थारे रुमावली है शरीर माथे 3.5 करोड़। शरीर मायने 18 बाहर रुमावली है, 3.5 करोड़ रुमावली है। 20 नाम अंदर रे मायने आवता ही 3.5 ने 20 ने गुणा करा, जने कितना रेवे? 70 करोड़ नाम, 20 ऊंटा री 70। तो 70 करोड़ नाम एक ही सांस में आवे, ऐसी विधि बतावे, ऐसो भेद बतावे संत महापुरुष। तो कई के वो इन रीतियों भजन करे, इन रीतियों भजन कर और जो दरबारी खान खुल जावे, फिर बाद में टूटो पड़े कोनी, यानी जन्म मरण सूं रहित रह जावे। तो कई समझावे महाराज कि यज्ञ कर गया लाभ कमाई, के यज्ञ मोल ठगाया। इणी तरह भजन कर, भक्ति कर, और कई तो लाभ री कमाई करने गया परा, मोक्ष पद री प्राप्ति कर ली, और कई जको जो सांसा रूपी पूंजी ही उन्हें खत्म कर व्यर्थ रे मायने और वापिस चलिया गया। तो वापिस तो वे देखे कि माने मिनखा देह मिल जाई, मिनखा देह नी मिले। 43 लाख और 20,000 वर्ष बीत जावे, जने एक परमात्मा री कृपा रेवे, जने वो मनुष्य शरीर मिले, दूजो मनुष्य शरीर मिले कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, जिन शरीर रे वास्ते, जिन भरतखंड रे वास्ते, जिन कलयुग रे वास्ते, जो केवल री भक्ति रे वास्ते बड़ा बड़ा देवता है, वे भी इच्छा करे। कुण कुण इच्छा करे? कि इंद्र आदि ब्रह्मादिक वंशी। इंद्र जो देवता रो राजा है, वो भी इच्छा करे कि मने भी मिनखा तन मिले। इंद्र आदि ब्रह्मादिक, अरे ब्रह्मा जी जो जगत री सृष्टि री रचना करने वाला है, जगत पिता कहलावे है, वे भी इच्छा करे कि माने भी नरदेह मिले, हैं? इंद्र आदि ब्रह्मादिक वंशी, ओ नर तन है भाई। ई वास्ते ही मारा भाया, ऐसो जबरदस्त नरतन है। और नरतन रे मायने इतो बड़ो भारी गुण है कि राम भगति और साध समागम, इसो लाभ इण माई। ई नरदेह रे मायने कई पराक्रम है, कई गुण है कि राम भक्त, इण मायने राम जी री भक्ति कर सका। नरदेह रे मायने आया बिना राम जी री भक्ति करीजे कोनी। राम जी री भक्ति कुण कर सके कि नरदेह रे मायने प्राणी है वे ही कर सके। दूजी जितनी भी योनियां है वे सब भोग योनियां है। जैसो नरदेह में आई और जैसा जैसा कर्म करे है वे तो भोग भोग री है, वे सब भोग योनियां है। ई वास्ते कर्म काटनो अधिकार एक मनुष्य शरीर ने है। कर्म बंधे भी इनो है और कर्म कटे भी इनो ही है। तो ई वास्ते इना मायने बड़ो भारी गुण है। वो कई गुण है कि राम भक्ति और साध समागम, इमें राम जी री भक्ति रह सके और साधा रो समागम रह सके। जो भेदी जन है वेनो अपा भेटो कर और अपा भी परमात्मा री भक्ति कर सका। कि राम भक्ति और साध समागम, इसो लाभ इण माही। नर तन बड़ो पदारथ पायो। ई वास्ते सतगुरुदेव उपदेश दे रिया है कि नर तन बड़ो पदारथ, अरे बड़ो पदारथ, बड़ो अमूल्य चीज, वा चीज अपा ने मिली है। नर तन बड़ो पदारथ पायो, भजन करो नर नारी। ई वास्ते महाराज फरमावे है, हे नर नारियां, भजन करो। अब कोई केवे, मैं भजन मैं भी कर रिया, गानो बजानो मैं भी कर रिया, भजन भजन सब कोई केवे, भजन जाणे भेद है, पण उना भेद ने नी जाणे कि भजन केवे किने है। भजन सब केवे कि मैं भजन करा हाँ, भजन करा हाँ। भक्ति भक्ति सब केवे, भक्ति ने जाणे भेद। पूर्ण भक्ति जब मिले, कृपा करे गुरुदेव। अरे पूर्ण भक्ति जने मिले, अगर भेदी जन मिल जावे अपा ने और वे भेद देवे तो वेणी कृपा रह जावे, तो अपा ने वो भक्ति रो भेद मिले, जने अपा ने नुगरा हा, नुगरा हूँ अपा ने सुगरा बनाई देवे। कई बनाई देवे? सुगरा बणाई देवे। और रामजी महाराज री भक्ति रे अलावा, निज नाम री भक्ति रे अलावा जो भक्ति कर रिया है, वे सब सुगरा नहीं है, वे नुगरा है, वे नुगरा है। रेखा जी महाराज, आंखें बंद मत करो, सुणो अबार, सुणो। भजन करनो रीति, सुबह 5 बजे तो आया ही कोनी, और अबे भजन करने बैठा है। उठे सुबह तो हैंग आया ही कोनी कोई। हाँ। तो ई वास्ते संत महापुरुष काई फरमावे है, अरे सुगरो केवे किने है, नुगरो केवे किने है? जब तक गिगन मंडल में ऊर्ध्व मुख हुया, अबे अपनी अपनी पहचान कर लीजो कि सुगरा कुण है, नुगरा कुण है। सुगरा ही में अंदर में बैठा है, नुगरा भी अंदर में बैठा है। गिगन मंडल में ऊर्ध्व मुख हुया, कटे है? गिगन मंडल रे मायने ऊंधो मुंडो कुओ है, उनो मुंडो नीचे उल्टो है। गिगन मंडल में ऊर्ध्व मुख हुया, जहाँ है अमी का वासा। कई है? उन मायने अमी रो वासो है। सुगरा होय सो भर भर पीवे, नुगरा जावे प्यासा। अरे सुगरा है जको तो वे इने भर भर ने पी रिया है, और नुगरा है जको प्यासा जाई, वे ने जन्म मरण मिटे कोनी। अब अठे नुगरा कुण है, सुगरा कुण है, बताओ। अब किने अमी चल री है? निराधार अमी किने चले, चल किने री है? बताओ था, पर किने री है? वे एक जणा री चल री है, या एने चल री है, वेने चल री है, हैं? भजन करिया जी ने चल री है, थारी चल री है, थारे चल री है, हैं? जने हाथ तो ऊंचो कुण करियो, वे दो करिया लो लो, हैं? तो संत काई केवे, गिगन मंडल में ऊर्ध्व मुख हुया, कटे है? आत्मा रो जो निरंजन निराकार पद है, गिगन मंडल में ऊर्ध्व मुख हुया, जहाँ है अमी का वासा। सुगरा होय सो भर भर पीवे, नुगरा जावे, नुगरा प्यासा जा रिया है। तो ई वास्ते अपन ने नुगरो नी रहनो है, अपन ने सुगरो रहनो है। शरीर रा गुरु नी करना है, शरीर रा गुरु नी करना है। गुरु करना है तो आत्मा रा गुरु करना है। किना गुरु करना है? जो बार बार आ जीव आत्मा गर्भ रूपी नरक में आ री है, इनो वो तांतो कीकर मिट जावे, वो काम अपन ने करनो है। तो कई समझावे महाराज, नर तन बड़ो पदारथ पायो, भजन करो नर नारी। ई वास्ते भजन करो, और भजन भी कीकर करो? भेद हूँ करो, सांस और उसांस रे साथे करो, और उन शब्द ने जागृत करो, शब्द ने जागृत कर और अपनी आत्मा री चेतनता उनमें जोड़ो। जुड़ी कुण उन मायने? शरीर थोड़ी जुड़ी, उन मायने चेतन जुड़ी, चेतन। जो चेतना अंदर में मायने विराजमान, चित चालवे, मन मालवे, हियो हड़ोती जाय, एड़ो काम मत करो। बैठा तो अठे हो, मन कठे जा रियो है? भजन कर रिया, और भजन केनो कर रियो, थानो मन तो उठी जा रियो है, हैं? तो यूं वास्ते भजन भजन रे मायने बड़ो भारी अंतर है। ई वास्ते महाराज फरमावे है, नर तन बड़ो पदारथ पायो, भजन करो नर नारी, सिमरण जिसा बिसारिया सौदा, पशु संज्ञा ले धारी। इन मनुष्य शरीर रे मायने आई और सुमरण ने भूलगा है, राम जी महाराज री भक्ति ने भूलगा है, तो महाराज के पशु रे मायने उन मायने कोई फर्क नहीं है। दिखण का नर लक्षण पशु का, के खावे ने के सोवे, सुख संपत में हसत खिलोला, अरे दुख दालद में रोवे। पशु गड़ंता नर गड़ दीना, हींग पूंछ रा टोटा, घास खावता अन्न खावे हैं, भाग गंवारा मोटा। हैं? अरे अन्न खावण लाग जातो, घास खावण लाग जातो तो हाथे ही नहीं आतो वेणी। तो यूं वास्ते देख थाने मनुष्य शरीर दियो राम जी महाराज, ई वास्ते पशु रा लक्षण मत धारण करो। थाने नरदे दी नी राम जी, तो नरदे रे वास्ते तो राम जी रे महाराज री भक्ति कारण करो, जिन कारण हरि भेजिया, दीवी मिनखा देई, सो बातां क्यों भूल गया, या मुख पड़सी खेई, दुख पावेगा प्राणिया, लख 84 माय, हर को खूनी ठेरसी, अरे जुग जुग गोता खाई। साहिब कई केवे, राम जी महाराज री भक्ति नी करी, जिन कारण रे वास्ते थे आया हो अठे, नरदे शरीर धारण करियो हो, जिन कारण हरि भेजिया, दीवी मिनखा देई, सो बातां क्यों भूल गया? अर उन बातां ने थे भूल कीकर गया हो? दुख पावेगा प्राणिया, उन भूलना हूँ थाने दुख पावणो पड़ी। लख 84 माय, हर को खूनी ठेकसी, अरे जुग जुग गोता खाय, जुग जुग रे मायने तने गोता खावणो पड़ी। ई वास्ते एड़ो काम मत करो। मरणो सबां ने है, मरणो तो सबां ने है, पण सुमरण, अच्छी तरह मरो, ताकि बार बार मरणो नी पड़े, हैं? कुमरण मत मरो, ताकि बार बार मरणो पड़े। सुमरण, सुमरण करो, कुमरण मत करो। सुमरण करो, कई केवे? सुमरण करो, सुमरण करो, कुमरण मत करो। तो यूं वास्ते सुमरण करो। तो यूं वास्ते कई समझावे महाराज, सिमरण जिसा बिसारिया सौदा पशु संज्ञा ले पाई। जो सिमरण ने भूल गयो नरदेह में आईने, वो पशु रे मायने उन मायने कोई तरह रो फर्क है ही नहीं, पशु ही है, पशु ही है वो। तो ई वास्ते जके जंजाल जागता विपता, देखो पशु रा लक्षण बतावे, पशु रा लक्षण बताई और नरदेह रा लक्षण भी बताई। पशु रा लक्षण बतावे कि जके जंजाल जागता विपता, अरे जागता रा मायने विपत पड़ जावे, दुख पड़ जावे। हाय खाडो, खाडा में पड़िया, हाय धन, हाय संपत्ति। जणे सपना केड़ा आई भाई? सपना एड़ा ही आई नी, चोखा आई कई? तो ई वास्ते महाराज फरमावे है, जके जंजाल जागता विपता, सांझ पड़ी जब सोयो, सूता विपत पड़ी सपना में, पशु उगाळर खायो। दिन रा पशु जीमे और रात रा फाचो उगाळे। इणी तरह जो रामजी महाराज री भक्ति नी करे, रात रा दिन रा भी एड़ा काम करे और रात रा मायने भी उन्हें सपना भी वेड़ा ही वेड़ा आवे, दिन रा जो काम करियो वेड़ा ही वेड़ा आवे। तो यूं वास्ते महाराज फरमावे, ए लक्षण नरदेह रा नहीं है, ए तो पशु रा लक्षण है। तो कई समझावे महाराज, और लक्षण बतावे पशु रा लक्षण। के घर की गांगरत गयो जमारो, उदम आपदा माही। उदम रे मायने पेट भराई रे वास्ते हर टेम हाय धंधो, हाय धंधो, हाय धन, हाय संपत्ति, हाय संपत्ति, हाय बेटा, हाय पोता, है यूं कर रिया, था भी करो न मैं भी कर रियो हूँ, हैं? तो यूं वास्ते आपा ने परमात्मा कई वास्ते भेजिया? आपा ने परमात्मा भेजिया एक दूसरा रो कर्जो उतारण वास्ते। कई वास्ते भेजिया? बदलो उतारने वास्ते भेजिया। और तो बदलो उतारा तो कोनी, और अटे वापिस जाई ने चढ़ाई ने जावा तो चढ़ावा कीकर? और हेंग चढ़ा रिया आपा बदलो। एक बेटी आ जावे बेटी, उन्हें तो खुद री कूंची खोल परी ने उन्हें दे देवे, कूंची खोल दे देवे, राम राम सा, राम राम सा, पधारो सा, राम राम सा, राम राम सा, राम राम सा, बिराजो। राम राम सा, बिराजो। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है, इन घर री गांगत रे मायने इन जमारा ने खत्म मत करो। घर री गांगत कदी मिटे ही कोनी, मिट सके कई? पण इना मायने भी रामजी महाराज री भक्ति करो, सिवरण करो। तो जके जंजाल जागता विपता, सांझ पड़ी जब सोयो, सूता विपत पड़ी सपना में, पशु उगाळर खायो, घर की गांगरत गयो जमारो, उदम आपदा माही, मूसे ठगे भरे एक ओदर, पशु संज्ञा आ पाई। तो सतगुरुदेव समझावे है, अरे पेट भराई रो धंधो तो पशु भी कर रिया है, और पेट भराई रो धंधो थे भी कर रिया हो, तो भाई बत्ता कई हो था? बत्तो तो वो है जो रामजी महाराज री भक्ति करे, सिवरण करे, उन परमात्मा हूँ जुड़े, वो मिनखा तन में है, दूजो सब पशु रे समान है। दूजो पशु रो काम वे भी, पशु भी खावनो और वो धंधो कर रिया है, और वो रो वो आपा कर रिया, तो उन मायने ने अपना मायने कई फर्क है? कोई फर्क नहीं है। तो कई समझावे महाराज, तो ऐसा लक्षण है तो वो तो पशु रे समान ही है। दिखणो नर है, दूजो लक्षण पशु रा है। अबे महाराज नरदेह रा लक्षण बतावे, इनो गुण बतावे, मनुष्य शरीर रो गुण बतावे कि भाई ए गुण रहना चाहिए। मिनख है तू, जणे तो ए गुण रहना चाहिए। तो महाराज ने पूछ्यो, महाराज वे किसा गुण? कि नर संगिया ज्ञान ध्यान गुण साध समागम। ए नर रा गुण है। किसा गुण है? कि नर संगिया ज्ञान करणो, ध्यान करणो, गुणानुवाद करणो, साधां रो समागम करणो, सिमरण कथा विलासा, सिमरण करणो, कथा रो विलास लेणो, आनंद लेणो इनो। ए लक्षण है जणे तो थां मिनख हो, और ए लक्षण नी है जणे थे पशु ही हो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, अगर लक्षण मनुष्य रा है तो जागे जणे तो ए थाने ध्यान रही, तो सपना रा मायने भी थाने सो जावो, तो उन टेम रा मायने भी जागे जिते राम ही सिमरे, सूता होई अभ्यासा। और सूता रा बाद में भी थारे ओई ज अभ्यास रही, थारे सपना आई तो रामजी महाराज रा ज आई, खाडा में नी पड़ोला थां, नी तो अठे खाडा में दिन रा पड़ो होगा, जण रात रा भी खाडा में ही पड़ो, अठे भी खाडा में पड़ो, जण राम राम कहणो, बोलणो कई, राम, हे माँ, यूं नी बोलणो। खाडा में पड़ी जाओ, मान लो पड़ जावे कदे खाडा में, तो दूजा ने कई याद करो, राम जी ने याद करो नी। तो ई वास्ते महाराज फरमावे, माया मोह भरम की रजनी, इन माया रा मायने, मोह रा मायने, आ अज्ञान रूपी रात्रि है अपने, रजनी केवे रात्रि, के माया मोह भरम की रजनी, ओ भरम है थाने। के मैं इत्तो धर्म रो, इत्ती धन रो मालिक हूँ, थाने ओ भरम है, ओ धन ने तो थाने छोड़ने जाणो पड़ी। इत्ती मारे हवेलियां है, इत्ता मारे रावला है, ए हाथे कोनी चालेला, छोड़ने जाणो पड़ेला। है, कई समझावे महाराज, इना मायने मोह मत करो। माया मोह भरम की रजनी, ओ भरम है थाने के मारा है, अपना बडेरा भी चलिया गया और अपने भी एक दिन छोड़ने जाणो पड़ी। सूता जीव अघाई, सतगुरु आज करी एक ऐसी, राम कहो मेरा भाई। अरे सतगुरु जी महाराज रो ज्ञान तो हर टेम आ ई बात केवे के राम जी महाराज री भक्ति करो। जटे भी संतां री वाणी सुणा, वे सभी आ ई के, के राम जी महाराज री भक्ति करो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, हे नर नारियां, मिनका देह शुभ है अवसर। ओ मिनका देह कई मिलियो है? अच्छो अवसर मिलियो है। मिनका देह शुभ है अवसर, राम भजन लिव लावो। राम जी महाराज हूँ लिव लगावो। किनऊ लिव लगावो? लिव कितनी तरह री रेवे? लिव रेवे चार तरह री। एक सांस में सिवरण कराऊं में भी लिव लाग जावे। उसास और सांस रे साथे सिवरण कराऊं में भी लिव लागे। और सुरत रे आधार कराऊं में भी लिव लागे। और एक दिन ऐसी रीति आ जावे कि सुरत निरत सूं भी अलग लिव लाग जावे। देह छूटे वाचा थके, लिव खंडित नहीं होय। कृष्णदास जी महाराज फरमावे है, वा लिव लगावो जो अपना बोलनो भी बंद रह जावे, वचन भी अपना थक जावे, फिर भी वा लिव लागोड़ी रेवे। अखंड धुनी रे माइन थां रेवो, हैं? उन धुनी रे माइन रेवो, वा अमी चलती रेवे, वा अखंड अमी है, वा कदी टूटे ही नहीं। अमिया झरे वो निराधार, धार पर संत रमे, वो ही है हमारो देश, वा अखंड सता, उन सता रो भान करो। तो कई समझावे महाराज, वैसी लिव लगावो जो कदे टूटे ही कोनी, टूटे ही नहीं। उन राम जी उन लिव लगाई। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है कि मिनका देह शुभ है अवसर, राम भजन लिव लावो, भवसागर का दुख है भारी, जामण मरण मिटावो। ई वास्ते अपने हिदायत देवे संत के भवसागर रा दुख बड़ा भारी जबरदस्त है। केना दुख जबरदस्त है? के भवसागर रा दुख बड़ा भारी है। भवसागर का दुख है भारी, जामण मरण मिटावो। ओ जन्म मरण में थे बार बार आ रिया हो, इन्हें खत्म कर दो, उन परमात्मा रा देश में जाइने समाई जाओ। सूता जन्म अमोलक बीते, जीव जाग्या जब पिछतावे। अरे सोवणो कई है? अज्ञान अवस्था में रहनो ही सोवणो है। और जागृत कई है? अपने ज्ञान रो जानकारी रह जावे तो वो सूतो नी है, वो जागतो है। तो कई समझावे कि सूता जन्म अमोलक बीते, जाग्या जब पिछतावो, जीवड़ो पड़्यो जंजाला माही, सपने जन्म ठगावे। तो ई वास्ते महाराज फरमावे, ओ जीवड़ो, राम राम सा। जीवड़ो पड़्यो जंजाला माही, सपने जन्म ठगावे। अरे ओ जीवड़ो, ओ ठगीज रियो है, जंजाल रे मायने पड़ियोड़ो है। ओ जिन तरह सपना रा मायने ठगी जावे है, चोर ठग ले जावे, इनी तरह ओ ठगीज रियो है, इने ठग रिया है रोजीना। तो कई समझावे महाराज, ठग कुण कुण रिया है? ई वास्ते महाराज फरमावे, जीवन अल्प अवध है ओछी। अरे किताक दिना रो जीवणो है, अमर पट्टा लिखने आया कई, जाणो पड़ी एक दिन। तो कई समझावे महाराज कि जीवन अल्प, थोड़ा दिना री है, अल्प केवे थोड़ा दिना री। जीवन अल्प अवध है ओछी, माया सबे विराणी। आ जितनी भी माया है दिखण आली, आ सब पराई है, पराई। ओ सपनो है, सपनो। मैं इता मेल मालिया रो मालिक हूँ। ए आंख्या खुली है जब तक तो थारे सपनो सच्चो है के मारा है, और आंख्या बंद री ना, ओ सपनो झूठो रह जाई, सपनो झूठो रह जाई। तो कई समझावे महाराज कि जीवन अल्प अवध है ओछी, माया सबे बिराणी, तीतर बाज काल यूं बाजे दाबे, आशा सकल बिलाणी। अरे महाराज फरमावे है, तीतर कितनी आशावां लेने फिरे, कितनी आशावां लेने फिरे। जिन टेम रा मायने आकाश रे मायने बाज झपट करे, झपट, उन टेम रा उनी आवाज हूँ वो दब जावे है, जटे जटे रुक जावे, ना तो उड़ सके, ना आगो पाछो रह सके, और उन्हें ले जावे। इनी तरह आपा भी आस करने बैठा हाँ, हाय धन, हाय संपत्ति, हाय बेटा, हाय पोता, है सबाने लाई लागोड़ी है। तो महाराज के जिन दिन काल झपट करी, एक सांसा भी थाने आगे नी लेवण देवे। तो कई समझावे महाराज, तीतर बाज काल यूं दाबे, आशा सकल बिलाणी। इन तरह आशा रो नाश रे जे, आशा थाने चाले कोनी। के तन धन जोबन देखत जासी, ओ तन भी छिंडे रियो है। केड़ा हा आपा, छोटा हा जने 10-10 बड़ा, 20-20 बड़ा कातरे जाय ने सामे देखता, हैं? के मारा जेड़ो तो रूपालो कोई है ही कोनी। अबे तो दांत खिरका देव, दांत ही दूजा बंधायोड़ा है, हैं? और नोटिस आ गया, धोला आ गया, हैं? आंख्या दिखे कोनी, चश्मा लाग गया। तो महाराज कई केवे है, अरे तन, ओ तन भी छीन रे जाई, ओ धन सांसा रूपी पूंजी भी थारी खत्म रे जाई, ओ जोबन पणो देखता देखता चलियो जाई। तन धन जोबन देखत जासी, ज्यों बादल की छाया। बादला छाया कितनी दूर रेवे, हवा रो झोंको आवे और आगे चलिया जावे बादला। इनी तरह झोंको आई और थाने भी अठो संसार छोड़ने जानो पड़ी ही। अंजलि नीर होश का पानी। अरे अंजलि में नीर लेवो, कितोक टिकाइन राखो था, हैं? वो तो तर तर हमूदो निकल जाई। अंजलि नीर ओस रो पानी। अरे सर्दी री टेम रे मायने ओस रो पानी बूंदा जमे कि नी जमे? वो ओस रो पानी आपा काम में ले सका कई? अपनी तिरस बुझा सका कई? कपड़ा धो सका, स्नान कर सका कई? तो इनी तरह महाराज के वे सब ओस रा पानी री तरह है, थारे कोई काम नी आवेला। तो ई वास्ते अंजलि नीर होश का पानी, सब सपने की माया। आ सपना वाली माया है। थानी आंख्या खुली जब तक तो सपनो सच्चो है, और जिन दिन आंख्या बंद रीनी ने, ओ सपनो झूठो रह जाई, ओ सपनो झूठो रह जाई थारो। के मात पिता सुत नार सनेही, इन ठग नगरी जीव मोयो। समझो नहीं मुसाफिर पेली, जन्म ठगायर रोयो। अरे माता पिता सुत्र नारी, सनेही जिता भी प्रेमी है, ए सब ठगा री नगरी है। अपने मोह में लगाई दिया, मोह में अपनी कितनी ममता रहेगी, ई वास्ते आपा रोजीना ठगीज रिया हाँ। ई वास्ते अपनो अटे पट्टो नहीं है, अमर पट्टो। आपा ने एक दिन जानो पड़ी, अटे रेवण देला नहीं। तो ई वास्ते संत महापुरुष चेतावे आपा ने, कई समझावे, ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। बोलो न सभी। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। मानस तन दुर्लभ से मिलियो, कर ले हरि सूं हेत। मानस तन दुर्लभ से मिलियो, कर ले हरि सूं हेत। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। मात पिता मिल बीछड़े रे, भंवर न मिलना होय। मात पिता होय, मात पिता मिल बीछड़े रे, भंवर न मिलना होय। राम जी भंवर न मिलना हो, जीव ने जम ले जावसी रे, राख सके नहीं कोय। जीव ने जम ले जावसी रे, राख सके नहीं कोय। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। इण अवसर चेत्या नहीं रे, मूर्ख मारे अजान। इण अवसर चेत्या नहीं रे, मूर्ख मारे अजान। अंत समय जम लूटसी रे, होसी बहुत ही हान। अंत समय जम लूटसी रे, होसी बहुत ही हान। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। अनंत कोटि संत जन केवे रे, सतगुरु केवे रे बजाय। अनंत कोटि संत जन केवे रे, सतगुरु केवे रे बजाय। मनी राम कहे मिल शब्द सूं रे, काल न पहुँचे आय। मनी राम कहे मिल शब्द सूं रे, काल न पहुँचे आय। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। ओ तन जासी जासी रे हंसा, चेत सके तो चेत। तो ई वास्ते संत केवे, चेतना रे तो चेत जाओ, एड़ो शरीर वापिस नी मिलेला, 43,20,000 बस नी मिलेला। राम राम सा। एक चौकड़ी खत्म रह जाला, जब तक भी मनुष्य शरीर नहीं मिलेला। राम राम सा। राम बिराज। राम राम सा। ई वास्ते संत महापुरुष फरमावे, मात पिता सुत नार स्नेही। हाँ, आगे कर दो। मात पिता सुत नार स्नेही, इण ठग नगरी जीव मोयो। समझ्यो नहीं मुसाफिर पेली, जन्म ठगायर रोयो। अरे ओ जन्म ठगी जाला, सांसा रूपी पूंजी खत्म रह जाला। एक श्वासा भी उधार कोई मांगाला तो मिलेला नहीं। तो ई वास्ते महाराज फरमावे है, ठगीजो मती, राम जी री भक्ति करो, सिमरन करो सिमरन। मैं मेरी में अवध गमाई। अरे अवध यानी सांसा रूपी पूंजी ने खत्म करो, खत्म मत करो। आ मारी, आ मारी, आ मारी, आ थारी, आ मारी में मत करो खत्म। है तो मैं मेरी में अवध गमाई, जन्म बदी तो बातां, अरे बाता बाता में वो जन्म चलियो जाई। जो सांसा रूपी पूंजी रामजी महाराज नरदेह में देने मिली है, वो बाता बाता में चलियो जाई। तो ई वास्ते सिमरण जैसा सिमरण सौदा कदे न करिया, ओ हीर मुसायो हाथा। अरे हीरो मिलियो हीरो, अमूल्य चीज मिली ही, इने हाथा हूँ खो मती। हैं? कई समझावे महाराज, सिमरण जैसा बिसारिया सौदा, अरे इने भूलो मती, बिसारो नु के भूलो मती था। तो ई वास्ते इने रामजी महाराज रा नाम ने हमेशा याद राखो। काल कटक सूं सब जग धूजे। अरे काल किने केवे? काल किने केवे? काल, हाँ, मन भी काल है, मन भी काल है। और समय ने काल केवे। काल किने केवे? समय ने केवे। समय किनो नी आई? हाथ ऊंचो करो, समय किनो नी आई? आई। अरे बेरो हाथ ऊंचो भी करियो और आई। वो तो आई। थे भले ही राखनी चाहो तो आई, वो तो आई। काल तो आई, समय तो आई, वो तो जानो पड़ी एक दिन है। तो इना बड़ा बड़ा ऋषि मुनि पीर पैगंबर अवतार जो भी शरीर धारण करने आयो, वेने भी काल ग्रास गयो। सबा ने जानो पड़ी और अपाने भी जानो पड़ी। तो काल कटक सूं सब जग धूजे, सुर नर, अरे सुर केवे देवता, वे भी धूज रिया है, देवता री भी आयु है। 72 चौकड़ी खत्म रह जावे, 72 चौकड़ी, 43,20,000 बरस री एक चौकड़ी रेवे चार जुगा री। एड़ी एड़ी 72 चौकड़ी खत्म रह जावे, जने एक इंद्र खत्म रेवे, एक इंद्र। एक इंद्र री आयु खत्म रह जावे। इनी तरह ब्रह्मा जी री उम्र भी खत्म रेवे, शिव जी री भी खत्म रेवे, विष्णु भगवान री भी खत्म रेवे, आदि भवानी शक्ति री भी खत्म रेवे। वेणी भी आयु रही अवधि है, तो आपा कितनी चीज हाँ भाई, है, आपा ने जणी काल ग्रास ली। तो ई वास्ते महाराज फरमावे, इतना बड़ा बड़ा हा, वे भी काल हूँ धूज रिया है। काल कटक सूं सब जग धूजे, सुर नर घरां अहेड़ा, जलमिया जका गया दिन दूरा। मैं मोटो रेगो, कई रियो? हाँ, मोटो कटे रियो, छोटो रियो तू तो। इतनी उम्र तो खत्म रहेगी थारी। हैं? भाई, उम्र तो खत्म रही, जन छोटो रियो, मोटो रियो? छोटो रह गयो, उम्र चली गई वो तो। तो ई वास्ते जन्म्या जका गया दिन दूरा, अंत काल दिन नेड़ा। अरे अंत समय रा दिन वे नेड़ा आ रिया, नजदीक आ रिया, नजदीक आ रिया है। तो ई वास्ते सतगुरुदेव अपन हिदायत देवे, भोळावण देवे, भोळावण के कीजे काज आज यो अवसर। अरे थारो कारज कर ले, आज यो अवसर मिलियोड़ो है, इन अवसर में तू काज कर ले थारो। कीजे काज आज यो अवसर, अवध होश का पानी। अरे अवस्था कितीक है, ओस रा पानी री तरह है। राम राम सा, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है, कीजे काज आज यो अवसर, अवध ओस का पानी, आ अवस्था ओस रा पानी री तरह है। जिन तरह सूर्य री किरणा पड़े ओस रा पानी माथे और उड़ जावे, इनी तरह एक दिन उड़ जावो। राम राम सा, राम राम सा, बिराज। तो सतगुरुदेव समझावे, सिर पर काल रेण दिन गरजे। अरे सिर माथे काल है, रात दिन गर्जना कर रियो है। बिराजो, बिराजो, राम राम करो, हाँ। सिर पर काल रेण दिन गरजे, जमजाल वह डाणी। अरे सिर माथे वो काल रात दिन गर्जना कर रियो है। और अपन देख रिया हाँ, एक सांस री भी आस दूजी नहीं है। अरे घास ग्रास मुंडा रो मुंडा रे माइन ले जान, हाथ रो हाथ में रह जावे। एड़ी एड़ी परिस्थिति देखी हाँ आपां। तो ई वास्ते महाराज फरमावे, सिर पर काल रेण दिन गरजे, जमजाल मह डाणी, बीता आवे उपाय न होवे। अरे अवस्था बीत जाई, पछे कोई उपाय लगावणी चावो, लागी कई? पछे नी लागे। बीता हाव उपाय न कोई, होसी कागा रोलो। शरीर में हूँ सांसा निकल जाई, पछे तो कागा रोलो रही, कागा रोलो। और कुटुंब लुटेरा काया लूटे। अरे कुटुंबी दोला रही, एक कंदोरी रही, कंदोरी, वा भी खोल ले, वा भी साथे नी जावण दे। हैं? आपा भी खोल लिया, नी जावा नी जणे। हैं? नी जावे, नी जावण दे कई। तो ई वास्ते के एड़ा एड़ा देख्या होना री चीपा सराई लेवे, चीपा होना रा दांता रा मायने चीपा, उने भी पाड़े के वहां ते ले जाला। हैं? अरे तो एड़े धन संपत्ति कई काम री है, जो हाथे नी हाल सके। अरे हाथे हाले वो धन संपत्ति कमावो, हाथे हाले एक राम जी महाराज रो सिमरण, हाथे हाले भलाई रो काम, दूसरा रो सहयोग करेला, वा साथे चालेला। हैं? ई वास्ते जो हाथे धन नी हाले वो धन ही कई काम रो। तो सतगुरुदेव समझावे के बीता हाव उपाय न कोई, होसी कागा रोलो, कुटुंब लुटेरा काया लूटे, जम जीव केवे दोलो। अटने जीव ने वो जमराज ही दोलो रे जाई दोलो। अटने सांसा रूपी पूंजी खत्म रेवे। जमा रा दूत आय ने खड़ा रे जावे मुंडा के, वे ने देख ने आंसू पड़े आंसू। अरे घरवाला कई केवे के उन बेटी ने याद करे, आ तो जीवण बात है, इन आंसू आ रिया, बेटी ने कहना याद करे, वो काको जी मुंडा के आय ने खड़ो रह गयो है, उने देख परा ने वो आंसू आ रिया उने। तो ई वास्ते महाराज फरमावे है के कुटुंब लुटेरा काया लूटे, जम जीव केवे दोला। पीव पीव कर नार पुकारे, हाय मारा पीवजी, हाय मारा पीवजी। है? अरे पीवजी तो हैंग उम्र थारा हाथे ही आनी। अबे कटे पीवजी? उन पिया हूँ हाथ कर, जो अमर पिया है, अमर पिया, अमर पिया रो चूड़लो हेली मारी, वो चूड़लो पेरो कदी, वो चूड़लो खत्म रेवे ही कोनी। अमर सुहागण बण जाओ, अमर सुहागण। उन सता ने प्रगट कर लो, उन सतशब्द ने प्रगट कर लो, वो पति कदे मरे ही कोनी, है? जन्म मरण में ही नी आवे वो। तो ई वास्ते पीव पीव कर नार पुकारे, पूत पूत कर माई, कुरले कुटुंब कबीलो सारो, इन जंवरे जंग मचाई। ए जंवरा, जीवतोड़ा जमदूत, जो उने रोवे, मरिया पछे बांगा देवे, जीवता तो रोटी नी घाले, और मरिया पछे कागोल करे, और ली जावे कटे, हरिद्वार ली जावे। अरे जीवता ने रोटी नी देवे, मरिया पछे प्याऊ गलावे, और जीवता ने पानी भी नी पावे। है? जने भाई महाराज केवे, एड़ो धंधो क्यों करो? है? जितो थारे कने है, सुकरत कर दो, राम जी री भक्ति करो। लाला कोई पांगला थोड़ी है, है? वेणा वास्ते संचित क्यों करो भाई? संचित करो ही कई बात है। हाँ, करो, अच्छी बात है, पण इतो भी मत करो। अपनो कर्म है, कर्तव्य है, जितो ही काम करो। तो कई समझावे महाराज के कुरले कुटुंब कबीलो सारो, इन जंवरे जंग मचाई। सिवरण नी करना सूं, खराब काम करना सूं, प्राणी मात्र रो हित नी करना सूं, जिन टेम रा जमरा दूत आवेला, पकड़ने ली जावेला, पकड़ने, और सिर में गुरज गला में फांसी, सिर माथे गुरजा री मार पड़ेला, गला रा मायने फांसी हूँ बांध ने ली जावेला। के सिर में गुरज गला में फांसी, जम जाल में हैरानो, साहिब राम कदे नहीं सिंवरियो। ए काम क्यों रेवे? उन साहिब ने, उन राम जी महाराज ने कदी याद ही नी करियो। जने याद नी करियो, जने आई कुण भाई? वे ही जाई, है? तो ई वास्ते महाराज के उन साहिब ने याद करो, तो वे आवे ही कोनी। परमात्मा रा फरिश्ता आवे। तो ई वास्ते आया सो ही जावसी, राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ चले, एक बंधिया जाय जंजीर। ई वास्ते जंजीर में बंधने जाओ मती, आया जिने जाणो तो सबने पड़ी। देखो, कौरव भी आया और पांडव भी आया, आया कि नी आया? पण जाणा जाणा रा मायने फर्क रह गयो। आया तो एक ही रस्ता हूँ, पण जाणा जाणा में फर्क रह गयो। एक ने तो है देवलोक हूँ परियां आई, परियां वरण करने लेगी, और एक तरफ हूँ कागला कुत्ता घसीटने ले गया। हैं, जाणा जाणा में कितो फर्क रह गयो, रात दिन रो फर्क रह गयो। तो ये वास्ते संत महापुरुष फरमावे, आया सो ही जावसी ही राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ चले। राम जी महाराज री भक्ति कर और सिंहासन में बैठने जावे उन परमात्मा रा देश में। एक सिंहासन बैठ चले, एक बंधिया जाय जंजीर, एक जमारा दूत है पकड़ने ले जावे, उन्हें फांसी घालने ले जावे। किने ले जावे? रो राम जी महाराज री भक्ति नी करे, सिमरन नी करे, साहिब ने याद नी करे। साहिब राम कदे नहीं सिमरियो, यो सब लोक बिरानो। ई वास्ते आपां ने हिदाई देवे संत, ओ लोक थां जिने थानो समझने बैठा हो, ओ थारो कोनी भाई, ओ सब परायो लोक है। अपना बडेरा रो ही नी रियो, अपनो भी नी रेवे, लार रो भी नी रेवे, सबा ने छोड़ने जानो पड़ी, सबा ने जानो पड़ी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, अरे झूठो कुटुंब कबीलो झूठो, अरे झूठो कुटुंब भी झूठो है, क्यों साथे कोनी चाले, हैं? साथे कठे तक चाली भाई? पछे हाथे बली गई वे। बलो भाई बलो, थारा हाथ थारा घागा आनी वे तो हाथे कोई नी बले। संतदास जी महाराज री टेम में, संतदास जी महाराज बड़ा भारी महान पुरुष, केवली भगवंत। जेतारण रे पास रे मायने कांवलिया न खराडी गांव है, खराडी डिगना न कांवलिया। वटा रा संतदास जी महाराज हा। तो संतदास जी महाराज चारणा रो घरो शरीर हो, चारणा रो घरो शरीर, जको 25 साल री उम्र ही, 25-26 साल री उम्र ही जो शरीर खत्म रह गयो, यानी चेतन निकल गो अंदर मन। अब गांव रे मायने हाहाकार मच गई, चारणा ने गांव में ठाकर केवे। जण कियो रे भाई, उठे संत आयोड़ा एक जबरदस्त बड़ा भारी बूढ़ा संत हा, बिल्कुल बूढ़ा। जण कियो रे भाई, वो रोलो बदलो कीकर है, क्यों रो रिया है? के महाराज, ठाकर साहब रे एकाएक लड़को जको गियो परो। के भाई, जाणो तो सबा ने पड़ी। के महाराज, एकाएक हो ने गुदड़ा रो रुखाळो ही कोनी महाराज। के भाई, इनी जगह कोई जावण वालो रे तो जिंदो रह जा। जण बाप ने पूछ्यो, जावे कई कोई, जावे कई, मरनो कुण चावे? स्त्री ने पूछ्यो, माँ ने पूछ्यो, कुटुंबिया ने पूछ्यो, कोई भी जावण ने अग्री नी रिया। कियो के नी महाराज, कोई नी जावे। जण कियो महाराज, थारे जो शरीर है बूढ़ो है, थाई जाओ परा नी। अरे थारे जचगी, एक पर्दो कर और शरीर बदलनो वेने तो शरीर ने बदल लियो वे तो। शरीर बदलियो वेने बदलनो हो, जको संतदास जी महाराज रिया। अरे उन स्त्री ने मालूम पड़ गई कि पहली जो पुरुष हो, पति हो, वो चेतन तो निकल गयो। अबे चेतन तो संतां रो मय। अबे उन स्त्री हूँ उमना दुमना रे जो व्यवहार करनो जिको करे कोनी। स्त्री ने मालूम पड़ गई कि इन माय चेतन है जको राम जी रो है, संतां रो है। जण कियो मने स्त्री रूप मत भोगो, मने शिष्य तो बना सको आप, मारो भी कल्याण करो। तो वा देखो हाथे रेवी। अबे आज भी संतदास जी महाराज रे पांचवान रेवे, पांचवान रेवे, लुगाई रेवे साथे। तो जिना कृपाराम जी महाराज रिया, गर्भ ठेरियोड़ो नी, जिन टेम रा मरियो वो, उन टेम रा उन बायली रे गर्भ ठेरियोड़ो हो, जिना कृपाराम जी महाराज रिया, और कृपाराम जी गुरु किना हा? रामचंद्र जी महाराज रा। रामचंद्र जी महाराज रा गुरु हा कृपाराम जी महाराज, और दादा गुरु हा संतदास जी महाराज, और दरिया साहब रे गुरु कुण हा? प्रेमदास जी महाराज। प्रेमदास जी महाराज रा गुरु कुण हा? संतदास जी महाराज। एन दोनों संतां रा दादा गुरु एक ही हा। तो ई वास्ते देखो, जाणो कोई चावे कई? जको जिनी आई जिने जाणो पड़ी। घणो ही दूसरा ने पूछ्यो, स्त्री ने पूछ्यो, बाप ने पूछ्यो, बेटा ने पूछ्यो, अरे जिनी आई है जिने जाणो पड़ी। ई वास्ते कोई सगा नहीं है, इन जीव रा सगा कोई नहीं है। तो कई समझावे महाराज के झूठो कुटुंब कभी, झूठो कुटुंब विषय सुख झूठा। अरे विषय रा सुख भी झूठा है। काया माया झूठी, या काया भी झूठी है। अभी एक दिन धोखो दे जाई है, एक दिन जासी रे जासी, हंसा चेत सके तो चेत, तो जाई परो इन्हें छोड़ने चली जाई। आ भी झूठी, जोवे खड़ा जोर नहीं लागे। किता भी कुटुंब है, वे मोहनलाल जी बोलता नी, 60 पुत्र, 60 पोता, अरे कोई ठाठ जिनो कोई कमी नी, जिने भी जाणो पड़ियो। अब कोई हाथ जावे कई, हैं? जने महाराज केवे, जोवे खड़ा जोर नहीं लागे, आव उरस सूं टूटी, बहुत कुटुंबी जाए अकेलो। अरे घणा ही कुटुंबी हा, और जाणो किने पड़े? एकला ने जाणो पड़े। एको संग न चाले, सब स्वारथ की देख सगाई। दिन बीता दुख पाले, दिन बीत जावे, उन दुख ने भी भूल जावे कि भाई मरगा हवे तो गया परा तो गया परा, हैं? सब भूल जावे, सब भूल जावे। थारा बाप दादा याद है कई? परदादा याद है कई? जिंतरे अपन ही भूल जाई। थाने याद कोनी तो लार लगी याद राखी थाने, वे भी भूल जाई थाने। तो ईं वास्ते महाराज फरमावे है, अपना पर का भया सरीसा। अरे शमशान भूमि में जावे, बेटा भी जावे, पोता भी जावे, कुटुंब भी जावे, अरे दूसरा भी जावे, गांव रा लोग। उठे जाए एक भी भेळो कोनी बळे, हैं? सभी लकड़ी दे दे और सब आ जावे। के अपना पर का भया सरीसा, एक समान रे जावे, दूजा और अपना कुटुंब रा एक समान रे जावे। कि अपना पर का भया सरीसा, माया सब धर डाटी। अरे जो माया, जो बेईमानी हूँ माया जोड़ी ही, उना माथे वे अधिकार कर लेवे। बेईमानी करी नी, धन संपत्ति भेळी करी, प्राणी मात्र रो हित करियो नी कदे, वा माया माथे अधिकार दूजा कर लेवे। घणी खर्चणी चावे, मारे इतो धन बैठो तो हापरी जाई। घणो उनमें जीव राख्यो, धन पूंजी रे मायने घणो जीव राख्यो तो हापरी जाई, हाप। हाँ, हापरी जाई। अरे, कुत्ता ने कदी रोटी नी दीवी, गाय ने कदी रोटी नी दीवी जिंदगी रे मायने। पछे की जूण में जाई, कुत्तो बनना आवणो पड़ी। और फेर वो कोई री धन संपत्ति हर लेई, तो आंधो रे जाई, आंधो, आंधो रे ने गेला रा मायने पड़ियो रे, ठोकरा खाई उठे। तो ईं वास्ते रामजी महाराज री भक्ति करो। तो मूस्या जका चल्या इन साथे, अरे जो सुखी अरथ करियो हो, वा थारे हाथे हाली भाई, जैसा जैसा कर्म करिया हा, वे थारे हाथे हाली। आ खायर और खाटी, आईज खावने मिली थने। जो कोटे करियो तू धन संपत्ति भेळो करियो, वा थने खावने मिल जाई। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है कि सिमरण सिताव, सिमरण रे वास्ते कई समझावे, सिमरण रे वास्ते, सिमरण सिताव विलंब नहीं कीजे। सिमरण रे वास्ते मोड़ो मत करजो, विलंब केवे मोड़ो मत करजो। अगर थाने चेतना आएगी तो अबे राम जी रो नाम लीजो था, हैं? आवे घटे तन छीजे, अरे आयु जारी है, तन है जको छीन रे रियो है, कमजोर रे रियो है। बड़े दिसावर भगवत भेज्या, मिनखा तन में भेज्या कुण है? वे रामजी महाराज भेज दिया मिनखा तन रे मायने। मिनखा देह मांगी, हाँ आपा मांगी। अहो प्रभु मानव तन दीजो। कई रियो? कई रियो? हाँ, 9:30 री। ठीक, कोई बात नहीं। बड़े दिसावर परमात्मा भेजिया। कुण भेजिया? परमात्मा भेजिया, आपा मांगने लिया मिनखा देह। अहो प्रभु मानव तन दीजो, भरत खंड के माही केवल भक्ति करां संत सेवा, और करां कुछ नहीं। आ मांगने लिया, जको आपा ने परमात्मा दी है, मिनखा देह दी है। तो बड़ो दिसावर है ओ मिनखा तन। दिसावर कुण जावे? दिसावर जावे ज्यादा कमाई करने वास्ते। आपा ज्यादा कमाई करने वास्ते अठे आया हाँ। मिनखा तन रे मायने ज्यादा कमाई कर सका आपा, राम जी रो नाम ले सका, धन संपत्ति भेळी कर सका। है हाथ हाले जको धन संपत्ति भेळी करो, राम जी रो नाम भेळो करो। तो बड़े दिसावर भगवत भेज्या, कोई सुकरत सौदा कीजो। अरे चोखो काम करजो, सुकृत रो काम करजो, सुकृत रो काम। प्राणी मात्र रो हित करने सुकृत रो काम करजो। कि भरत खंड में नर देह पाई। कटे पाई? बड़े भाग मानुष तन पावे भरत खंड मायने, हैं? तो भरत खंड में नर देह पाई, बड़े दिसावर आया। बड़ा दिसावर में आया। लोग मद्रास क्यों जावे, बम्बई क्यों जावे, सूरत क्यों जावे? ज्यादा कमाई करने वास्ते जावे। इनी तरह आपां ज्यादा कमाई करने वास्ते नरदेह रे मायने आया और भरत खंड रे मायने आया। तो कई समझावे महाराज, भरत खंड में नर देह पाई, बड़े दिसावर आया, सतगुरु साई मिल्या सौदागर। अरे सतगुरु जी महाराज रो ज्ञान सुणने मिल जावे तो वो सौदो थे करजो, वा भक्ति थे करजो, जो सतगुरु जी महाराज बतावे है वा भक्ति थे करजो। के सतगुरु सहाय मिल्या सौदागर, बिणज करो मन भाया। अबे थारा मन भाया बिणज करो, मन भाया बिणज कई, एक सांस रे मायने 70-70 करोड़ नाम आवे, एड़ो बिणज करजो, ताकि थारे टोटो नी पड़े, है कदे कुटे ही नी। तो ईं वास्ते सो राम जी महाराज रो नाम ने थे धारण करजो। तो ईं वास्ते महाराज फरमावे है, इणी दिसावर सब संत आया। अरे जिता भी केवली भगवंत आज पहली जिता भी आया हा, वे कटे आया? इण भरत खंड रे मायने आया, ओई मनुष्य शरीर धारण करियो। के इणी दिसावर सब संत आया, आई मानव देह पाई, सतगुरु हाट राम धन बिणजो। अरे सतगुरु जी महाराज री दुकान माते गया, संगत में गया, संगत में, और राम जी रो भजन करियो, ओ बिणज करियो, ओ बिणज। किसो बिणज करियो? राम राम करियो, सिमरण करियो, बिणज करियो, व्यापार करियो, नफा रो काम करियो, खोटा रो काम नी करियो, घाटो पड़े जेड़ो काम नी करियो। तो कई समझावे महाराज, सतगुरु हाट राम धन बिणज्या, देखो सफल कमाई। अरे मारा भाया देख तो लो, जो भी भरतखंड में आयो, राम जी री भक्ति करी, वेणो नाम आज तक चल रियो है। राजा जनक कदी रिया विदेही, वेणो नाम ले रिया है कि वे केवली भगवंत था, 24 तीर्थंकर केवली भगवंत था, वेणो नाम आज चल रियो है। तो थे भी राम जी रो नाम लेवो, थे भी उन परमात्मा रो नाम ने धारण करो। तो ईं वास्ते महाराज फरमावे, थां देखो कि मने राम जी सांसा रूपी पूंजी दी है, 200 साल, 500 साल मैं रह जाऊं अटे, हैं? रह जावां आपां? नी रह सकां आपां, नी रह सकां, कायदो नी है। तो सांसा रतन पराई पूंजी, अरे आ सांसा रूपी पूंजी, आ एक भी सांसो कोई लिरा सके, कई करोड़ रुपयो दे देवे कोई, कि भाई मारा पिताजी ने दो, मारा दो बात कराई दे, कराई दे, हैं? तो महाराज कई कह रिया है, अरे सांसा रतन पराई पूंजी, सिवरण सौदा कीजो। ई वास्ते सिवरण करजो, सिवरण जैसो सौदो करजो थां। खोटे बिणज राम रिसावे, अरे खोटो बिणज करोला, थारी मारी करीला, दूसरा री निंदा करोला, चुगली करोला, आ खोटी है, खोटो व्यापार मत करजो थां, हैं? खोटे बिणज राम रिसावे, तो राम जी थाना माथे बेराजी रे जाला। खोटे नीवी छींजे, ओ खोटो काम करनो वा सांसा रूपी पूंजी नीवी है, आ नीवी छींजे या तो किताक दिन राख होई ने। तो ई वास्ते 600 सांस 21 सांसा राम भजन के लेखे। 21,600 सांस, 24 घंटा रा किता सांस दिया राम जी? 21,600 सांस। एक रेण दिवल में एतो देवाळो, आपा राम राम नी करियो, तो एक रात दिन रे मायने इतो देवाळो आपणे पड़ रियो है, एड़ो देवाळो पड़ रियो है। 621 सांसा राम भजन के लेखे, एक रेण दिवस में एतो देवाळो, जासी जन्म अलेखे, जासी जन्म अलेखे। लेखे किनी लागेला? अलेख रो मतलब है थारे लेखे नी लागेला, अलेखे चल्या जाए, वे लेखा में है ही कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, कोई साहूकार कनो आपा पूंजी लावा, रिप्या लावा, पैसा लावा, टका लावा, उधारा लेने आवा, और टेम माते उन्हें नी देवा तो दूसरी बला और जावा उन्हां कने, वो धूल भी नी घाले पल्ला में कि थारा मैं आगला ही मांगू मैं, थारा पल्ला में धूल है भाई, है, मारा कने कोनी है बेक। तो ई वास्ते 21,600 सांस में तो राम राम लेना है, इना बता करोला तो थारे लाभ री कमाई है। जण आपा 21,600 सांस 24 ही घंटा भक्ति में बैठ जावा, जब पेट भरे रो धंधो कीकर करा, कमाई कीकर करा? तो महाराज एक विधि बतायो, तरीको बतायो, भेद बतायो कि भाई इन रीतियों तू कर, थारे दरबारी खान खुल जाई, पछे थारे टोटो पड़े ही कोनी। जण के महाराज वा विधि किसी है कि भाई सांस और उसांस दोनों ने काम में ले। तू एक सांस में काम में ले रियो है, तो ई वास्ते उसांस ने सांस ने दोनों ने काम में ले। जिनी तरह उसांस थारे आ जाई, सांसा जम जाई, 20 नाम आता ही ऊं परमात्मा री थारे माथे कृपा रह जाई। और 20 नाम अंदर में उच्चारण करी तो बारे तो मोकला ही करिया, 100 कर लो, 20 कर लो, 200 कर लो, 500 कर लो, बारे में कई मतलब है, वे तो बारे निकल रिया, अंदर में तो करिया कोनी नी। 20 नाम अंदर में तू धारण कर, तो थारे चेतना आ जाई, जागृति रह जाई। और आ 3.5 करोड़ उंगाली शरीर माथे, आ भी जागृति रह जाई, आ ई राम राम करण लाग जाई। नी करे तो करने देख लो, नी करे तो करने देख लो भाई। जणे 20 नाम अंदर में लेवा, 3.5 करोड़ उंगाली है, 20 नाम अंदर में आया नी अपने, और बी ऊंटा री 70 करोड़ नाम एक सांस रे मायने आई। कितना नाम आई? दरबारी खान खुल जाई, दरबारी खान। सांस उसांस में होत हैं सिवरण 70 करोड़। सांस उसांस में होत हैं कितना? अणगिनती गिनती नहीं, राम नाम की जोड़। वा भी कटे त्रिगुटी तक 70 करोड़ नाम, और त्रिगुटी आगे दुनिया खुल जाई। नाद है, अनाद है, जिंग है, सोवंग दुनिया खुल जाई, दिव्य दुनिया खुल जाई। दिव्य दुनिया खुलता ही अणगिनती गिनती भी नहीं। इतनी दरबारी खान हो जाई, अणगिनती गिनती नहीं, राम नाम की जोड़, जिनी कोई गिनती नहीं है, इतना नाम आए। जने जिने दरबारी खान खुल गई, भंडारा भंडार खुल गया, वो पछे टोटो पड़े कई। पछे धन संपत्ति री कोई कमी नी रेवे। तो ई वास्ते महाराज फरमावे है के सागे दाम धणी का देना, ईद का लाभ कमाही, टोटो दे तो सा नहीं दीजे, इनमें कहाँ भलाई। हे मारा भाया, जटो था पूंजी लाया हो, इतनी तो वेने पाछी देणी है सेठ जी ने, इना बत्ती कमाई करो वा थारी है, हैं? के टोटो दे तो सा नहीं दीजे, अगर था 21,600 सांस में भी राम राम नी लिया, तो टोटो पड़ जाई थारे। तो पछे दूसरी बला सेठ जी थाने धन देई कई, पछे उधारा कोन देला थाने, यानी मिनखा धन में थाने कोनी मेलेला। तो ई वास्ते थाने रामजी महाराज बुद्धि दी है, थाने मिनखा देह में मेलिया है, थाना मायने विवेकता ने जागृत करो। के ठोटो खरो बिणज नहीं समझियो। अरे भला आदमी, तू खोटा रे मायने, खरा रे मायने हमज्यो ही कोनी। टोटा रे मायने, लाभ रे मायने ने, हानि रे मायने ने, नफा रे मायने हमज्यो ही कोनी तू तो। के नफो किन चीज में है ने टोटो की में है, हैं? तो महाराज केवे है, खोटो खरो बिणज नहीं समझ्यो, हान लाभ नहीं जाण्यो। पड़ियो देवाळो कां जाई दाखे, ज्यूं बिणज ठगायो बाणियो। देवाळो पड़ जाई थारा माथे देवाळो। जिन तरह हेठ जी रेवे, हेठ जी व्यापार करे, हौल बुद्धि नी करे, जन टोटो पड़ जा, टोटो पड़ जा, जन मैं धमेड़ा धमेड़ा लेवे। ठगायोड़ो बाणियो, अरे कूटीज्योड़ो राजपूत, ए केवे कोनी। हाँ, अब एटे तो राजपूतां रो गांव में कह दियो सा, ए केवे कोनी, ठगायोड़ो बाणियो केवे कोनी है। हाँ, केवे कोनी है। तो ई वास्ते वो तो कई करे, वो होशियारी तो करे वो, के कांकड़ खेता फारकती ने गामे जीव राजी हूँ। एड़ी भी बातां करे वो, चालाकी करे नी, पण वो तो ठगीज गो भाई, वो ठगीज गो बे कई करे, ठगीज गो, वो तो नफे पूरी पूंजी खत्म रहेगी। तो ई वास्ते खोटे खरे, खोटे बिणे जे खोवसी पूंजी, खोटे साह रिसावे। अरे खोटो बिणज करोला, आ पूंजी खोई दोला, सांसा रूपी पूंजी खत्म रे जाला थारी, खत्म रे जाए थारी। तो खोटो बिणज खोवसी पूंजी, खोटे साह रिसावे। साह कुण है? राम जी महाराज। वे थारे माथे बेराजी रे जाई। अरे मैं तने इतनी पूंजी दी भाई, हैं? व्यापार हाउल करियो कोनी, सिवरन हाउल करियो कोनी, अबे तने कटू देऊ बेरू। तो ई वास्ते खोटे बिणज खोवसी पूंजी, खोटे साह रिसावे, जम की घेल पड़ेगी गल में। अरे अटे भी सेठ जी रुपया नी देवा आपां, ये वो दावो करे कि नी करे? अरे कोर्ट हूँ आदमी आवे कि नी आवे? उन ली जावे कि नी ली जावे? जेल रेवे कि नी रेवे? इनी तरह उठे भी विधान है, परमात्मा रे घर में भी विधान है कि जम की घेल पड़ेगी, जम की घेल पड़ेगी गल में, राज द्वार बंधावे। और राजा रे घरे बंधावणो पड़ी कि गिणिया सांस घटे दिन बीता, बीसा सौ की बारा। अरे 120 बरस री उम्र रा, 76 लाख 77 करोड़ सांसा है, ये तो दिन दिन खत्म रे रिया है, दिन दिन 21,600 सांस खत्म रे रिया है। इतनी पूंजी तो अपनी रोजीना री खत्म रे री है। खातो धर्म राय को सौंप्यो। अरे न्याव रो देवता है, जितरे अटे मजिस्ट्रेट बैठे, मजिस्ट्रेट न्याव करे, उठे भी न्याव रो धणी बैठो है, मजिस्ट्रेट बैठो है, धर्मराज ही बैठो है, हैं? वो थारो न्याव करेला उठे। के खातो धर्म राय को सौंप्यो, हिसाब हुआ पिस्तासी, मूल माय मिनखा देहारी। अरे जो मूल पूंजी दी परमात्मा, उना मायने तो पाछी तू हारगो, राम जी रो नाम लियो कोनी, जने पाछो मिनखा ते कोनी मिलेला थने, मिनखा ते नी मिलेला। ब्याज माय दुख पाछी, और राम जी रो ब्याज नी देवेला, बत्तो नी करियो, चुकायो कोनी, ब्याज सुखियारथ नी करियो, तो 84 रे मायने दुख पानो पड़ेला, ब्याज माय दुख पासी। और दोजख, दोजख किने केवे? हैं? नरक ने केवे। दोजख दुख जम की मारा, जन्म मरण दुख भारी, लख 84 वार न पारा। 43 लाख 20 हजार वर्ष तक, 84 लाख जीवा जूण। कितनी लाख? 84 लाख जीवा जूण रे मायने पितानो पड़ेला। 9 लाख तरह रा जलरा जीव बनना पड़ेला। 11 लाख तरह रा कीड़ा बनना पड़ेला, नाली रा कीड़ा। 10 लाख पशु जूण धारण, पक्षी जूण धारण करनी पड़ेला। 20 लाख घास फूस री जूण, 30 लाख पशु जूण और 4 लाख मनुष्य शरीर, 84 लाख री जूण तने धारण करनी पड़ेला। जिना मायने नरदे कोनी मिलेला, मिनखा दे मिल जाला, देवता री मिल जाला। देवता की में है वो? देवता की में है? 84 लाख जीवा जूणी रे मायने की में, घास फूस में है कई? जलरा जीव में है कई? की में है वे जने? वे ही नरदे में है। अरे नरदे रे मायने है, पण वेरा शरीर हो कोनी, वेने शरीर मलमूत्र हो कोनी, वेने शरीर है तेज पुंज री काया, अपने शरीर है मलमूत्र री काया। मलमूत्र री काया में आया बिना जीवड़ा रो उद्धार रेवे कोनी है। 4 लाख तरह रा मनुष्य भी थाने बनाई देला, पण आज मलमूत्र री काया कोनी मिलेला थाने, जो इन मायने कार्य कर सके अपनो। तो ई वास्ते लख 84 वार न पारा, भुगते गो जुग चारी। चार जुगा का वर्ष बदीता, ई वास्ते चार जुगा रा वर्ष बदीता 43 लाख और 20 हजार वर्ष। कितनी टाइम रहेगी? 15 मिनट। अबे उम्मेद भाई बोल ली। और मारो तो गलो ही खराब रह गयो, मैं तो कणे रो ही बोलूं नी। के चार जुगा का वर्ष बदीता, लाख तीन चालीसा, ए तो मार सहे सिर ऊपर, इतनी मार सिर माथे थारे बनेला, और सहसर बीता। चार जुगा बीचे एको वारा, अरे चार जुगा रा मायने एक बड़ा चांस मिलियो है। चार जुगां बिच एक ही बारा, ओसर नरतन पावो रे। सतगुरु मिल्या बिना जीव सूना, फिर 84 आवो रे। तो ईं वास्ते नरदे भी मिल जाला, पण वो वापिस मिनखा तन नी मिलियो तो कई रेला, इनो विचार करो।